हे, त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फाइनली हमन रहा है, देला थोड़ा भागन देवा, हमरेच गाँव के। अदिहू हमरेच गाँव के खरगोश दांत। वो पोन ला कल दतैया चाब दे रहिस हे। हाँ। गजब बेइज्जती है। हाँ, एकरे पोन ला है। अउ दे, चाट दे रहिस हे। अच्छा। अउ वीडियो कैमरा में आए थोड़ा एमन डराथे का देवा। अउ मोर संगवारी हो, मैं नहीं डरावा। ये नहीं डराए, काबा ये है, ये निकले हैं। भैंसिन दूध पीथे ना। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? अउ फाइनली त बताया जाए ना, त दे धरथे हमन के लोग लास्ट में आते हैं। कैमरा ला ई धरथे हमन के सबके। मैं तो कुछ और ही समझ रहा था। आगू में हमन के चलत रथे पिक्चर, पूरा शूटिंग होथे। अउ हमन जात हन अभी वीडियो बनाए, तो वीडियो बनाए जात हन, तो देखिया बिहाइंड the scene कैसे कैसे रथे सब ला। त संगवारी हो, फाइनली हमन तरिया तीर में आ गे हन। ए दे, ई तरिया में हमन ओ दारी मछली धरत रहन, त धरत धरत दे हा, मोर ला धर डार। कहना क्या चाह रहे हैं भाई आप? मछली ला, आने कुछ नहीं कहत हे। दे, दे धरथे दे, बढ़िया धरे जानथे। हमन वीडियो बनाए ला 1 किलोमीटर दूर जाथन। अच्छा। हाँ, नहीं दे, इसने खेत खार ला गुजरत गुजरत जाथन। ओ एती जाए ल पड़ही हमन ला, कम से कम एमे ला 500 मीटर अउ होही। अउ हमन के एती टावर नहीं रहा है, हमर गाँव छोटे गाँव है, त टावर नहीं रहा है, लेकिन गड़े बे एक ठा जियो के नेटवर्क गड़े है, जेला ना ए बीच मन बउरथे दोनों भाई, ए हा अउ दे हा ए दे। अउ ये तो फेर लचकुरहा है, जाना था। मरना तेरे को डर नहीं लगता? अउ फेर मोला कहिहा त मोर कना त मोबाइलेच नहीं है। अउ ये सोझे धरे हो 40,000 के आईफोन ला, उहू आने के मोर नो है। त चला वीडियो बनाथन, ते मिलबो सीधा। हमार गांव के खेत के धान मन ना ए साल बढ़िया होहे सबके हा। देखत है एकदम बालेच बाल दिखत है, एकदम बवाल। पूरा एती खेतेच खेत है। खेत वाला गुजरत गुजरत हमन जाथन वीडियो बनाए ला। त ये दे संगवारी हो, ये हमार गांव के एक ठा सुंदर तरिया ये दे। एमे नहीं दिख पात हे, पेड़ पौधा ज्यादा है। अउ ना ई तरिया म देखत कत्ता बढ़िया व्यू, एकदम बवाल। अउ ई तरिया म हमार गांव के मन सब बाहिर आथन। ये दे ई तरिया, इहू आथे। अउ तरिया एकदम बवाल है। ये दे हन अभी ले बोइर खात हे, देखा एकदम पाके यार बोइर मन। पाक गे हे कहाथे, हमन फिलहाल खाबो थोकन म। हाँ, ये देख रे मौसी ह तो ये रुख ला जगाए रहिस हे। ये दे, हाँ, एकरे। ओ हाँ, आजकल इंते रथे। अब ब्लॉग ला मैं बनात हूँ। अउ ये दे मोर पीछू म आत हे, एकर मौसी अभी जवान हे। अच्छा। अउ ये दे आघू म ये दे, एकर मौसी अभी डोकरी होगे हावय। ठीक है। त कछु कहत नहीं बना ओला। बाकी हमन के मौसी ह तो अभी बवालेच हे, हमू मन के मौसी ह। है बनी है। लेकिन एमा के काकरो हिम्मतेच नहीं है। मरना तेरे को डर नहीं लगता? मोर मौसी ल कहे के। त संगवारी हो, पीछू में दे वीडियो बनात रहिस, तेकर हाथ पिरात हे, त मैं वीडियो बनात लेगत हे दे, मन आगू में दे जात हे रेंगत रेंगत। बस चला अब वीडियो बताबो। तहन के वीडियो कंप्लीट हो गए, अउ हमन जाथन घर। अब कल मिलबो फिर से नेक्स्ट वीडियो मा।